बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। हर साल की तरह इस साल भी भगवान यज्ञ नारायण की कृपा से पंज कुंडी विष्णु यज्ञ और संत सम्मेलन संक्रांति को 14 तारीख को, 14 जनवरी को शुरू करा दे आं। और ओह्दे बिच एह् ऐ कि पैह्ला जग जेह्ड़ा ऐ, ओह् 2006 दे बिच अति महाविष्णु जग कीता हा, 108 कुंडी। उसलै कुछ बी नेईं ही इत्थै, ते उस समें जग कीता हा। और 2006 कोलू लेइयै अज्ज धोड़ी भगवान यज्ञ नारायण दी कृपा कन्नै, भगवान लक्ष्मी नारायण दी कृपा कन्नै एह् जग चला दा ऐ। हर साल इसी कीता जंदा ऐ। और में सारी संगत अग्गें, मेरी सारी संगत गी एह् प्रार्थना ऐ कि जग च आना ऐ, पर आखदे कि 2 गज जरूरी ते मास्क जरूरी। एह् अपनी आपूं गै रक्षा करनी ऐ। क्यों? और ओह्दे बिच पूरे जग दा तुस म्हात्म लैओ। उस जग दा म्हात्म केह् ऐ कि भगवान नारायण, भगवान विष्णु गै बार-बार इस धरती पर अवतार लैंदे न। कुसलै कि जिस समें बी इस धरती पर अधर्म छाई जंदा ऐ, धर्म दी हानि होंदी ऐ, उस समें भगवान प्रकट होई जंदे और अपने भक्तें दी रक्षा लेई और देवतें दी मदद लेई बार-बार ओह् अवतार लैंदे न। और एह् जग जेह्ड़ा ऐ, 14 जनवरी गी शुरू होआ दा ऐ ते 23 जनवरी गी समाप्त होआ दा। 23 जनवरी गी इसदी जग दी पूर्ण आहुति ऐ। में चाह्न्नां कि सारे आओ इस जग च बड़ी चढ़ियै ते पूजा च बैठो, हवन करो, संत सम्मेलन होंदा ऐ। जि'यां हून 8 तों 12 बजे सिद्धा पूजा होंदी ऐ, उस दे बाद च 1 तों 4 बजे सिद्धा सत्संग होंदा ऐ, संतें दे प्रवचन होंदे न, ओह् सुनो। क्यों कि पूजा जेह्ड़ी ऐ, विष्णु यज्ञ दे बिच सारे देवी देवतें दी पूजा होंदी ऐ। जि'यां मतलब प्रधान पीठ ऐ, योगनी पीठ ऐ, क्षेत्रपाल पीठ ऐ, वास्तु पीठ ऐ, नवग्रह पीठ ऐ, सारे देवी देवतें दी पूजा होंदी ऐ। ओह्दे बिच एह् ऐ कि हर साल दी तरह कि पूजा कन्नै अस देव ऋण कोलू मुक्त होन्ने आं, क्योंकि जिसलै बंदा मनुष्य बनियै औंदा ते उसदे उप्पर त्रै ऋण होंदे न, देव ऋण, पितर ऋण और ऋषि ऋण। ते एह् जेह्ड़ी पूजा पाठ ऐ, एह् मनुष्य लेई बड़ी जरूरी ऐ, क्योंकि अस देवतें गी खुश करगे, देवते सानू खुश रखङन। और इस विष्णु जग बिच जिसलै अस नंदी श्राद्ध करने आं कि ओह्दे बिच पितरें दी बी पूजा होई जंदी, पितर बी प्रसन्न होई जंदे, फिर पितर असेंगी प्रसन्न करदे, देवतें दी पूजा होंदी ऐ, देवते सानू पर किरपा करङन, साढ़ा जीवन जेह्ड़ा ओह् सुखी होग। और अगर अस उस जग गी सकाम भावना कन्नै करगे ते साढ़ी हर इक कामना जेह्ड़ी ऐ भगवान नारायण पूरी करङन। अगर अस उसी निष्काम भावना कन्नै करगे ते भगवान अपनी भक्ति देग, क्योंकि भक्ति जेह्ड़ी ऐ सब तो श्रेष्ठ ऐ। दस्से ना, "भक्ति सुतंतर सकल सुख खानी, बिन सत्संग ना पावे प्राणी।" कि भक्ति जेह्ड़ी ऐ सब सुखें दी खान ऐ। ते इसी सब सुखें दी खान की आखेआ कि जिसलै अस निष्काम भाव कन्नै पूजा करगे, जि'यां अस अज्ज तू 2006 कोला लेइयै अज्ज 2021 शुरू होई गेआ, तो 15 साल होई गे सानूं एह् जग करदे, पर असें कोई कामना निं रक्खी, निष्काम भाव कन्नै करा दे आं। ओह्दे कन्नै साढ़ी लौकिक कामना बी परमात्मा पूरी करी जा दे न, और जेह्ड़ी अग्गें भगवान दी भक्ति ऐ, ओह् बी मिली जा दी ऐ, ओह्दे कन्नै साढ़े परलोक दा कल्याण होई जाना। तो इस लेई गै मानव जन्म मिले दा ऐ, क्योंकि मनुष्य कुसी आखेआ ऐ कि मनुष्य, उ'नें आखेआ, "बड़े भाग मनुष्य तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा।" कि मनुष्य जन्म जेह्ड़ा ऐ, एह् 84 लक्ख जोनियें दे बाद च मिलदा ऐ, क्योंकि 84 लक्ख जोनियां इसी बलगा दियां न, उं'दा नंबर निं आवा दा। तो परमात्मा ने कृपा करियै असें मनुष्य जन्म दित्ते दा ऐ। और इस मनुष्य जन्म गी प्राप्त करियै एह्दा इक्को गै लक्ष्य ऐ कि परमात्मा दी प्राप्ति करनी। अगर इस मनुष्य जन्म बिच असें भगवान दी प्राप्ति नेईं कीती, ते असें जीवन बिच कुछ बी नेईं कीता। और इस करियै परमात्मा दी प्राप्ति जेह्ड़ी ऐ, ओह् अपने आप निं होंदी, क्योंकि परमात्मा जेह्ड़ा मन, बुद्धि, अकल कोलू परे ऐ। उस परमात्मा दी प्राप्ति बिना सतगुरु दे नेईं होंदी। क्यों कि जिन्ने धड़ी जीव और परमात्मा दे विच सतगुरु नेईं आग, कोई संत नेईं औग, इन्ने धड़ी जीवात्मा दा और परमात्मा दा कदें मलाप नेईं होई सकदा। इस करियै रामायण विच तुलसीदास ने आखे दा, गोस्वामी तुलसीदास ने, कि "गुरु बिन भव निधि तरिहि न कोई, जौं बरिंचि शंकर सम होई।" भव केह् ऐ? भव किसी आखदे? गुरु बिन भव कोई सागर निं ऐ। भव कुसी आखदे न कि बंदा बुरे विचारें कोलू उप्पर उठी जाना। जिन्ने बी साढ़े अंदर बुरे विचार न, जि'यां मतलब दिक्खो, हिंदू कुसी आखेआ ऐ कि जिसले बंदा दे अंदरा हीन भावना खत्म होई जान, बंदे दे अंदरा कुसा किस्म दा बी हंकार खत्म होई जाए, चाहे जाति दा लाई लैओ, चाहे मजहब दा लाई लैओ, चाहे कुसा किस्म दा बी, एह् हीन भावने गी खत्म करना, इसी आखदे। हीन भावना जिसलै खत्म होई जान ते ओह्दा नांऽ हिंदू। अस, परमात्मा ने जिसलै सानूं संसार च भेजेआ ते इक इंसान बनाइयै भेजेआ, इक मनुष्य बनाइयै भेजेआ। उसलै परमात्मा ने साढ़ी कोई जात निं ही ऐ, साढ़ा कोई कौम निं ही ऐ, साढ़ी कोई मजहब निं ही ऐ। एह् सानूं इत्थै मिली। जिसलै असें एह् चीजें दा गंद अंदर भरी लेआ, कोई कुछ बनी गेआ, कोई प्रधान बनी गेआ, में प्रधान आं, में पंडत आं, में शास्त्री आं, एह् केह् चीजां न? एह् बंदे दे अंदर अभिमान ऐ। इ'नें सारें कोलू पैह्ले तूं इंसान आ, और जिसलै तूं इंसान बनगा ते तेरा सारें कन्नै प्रेम होई जाग। बाकी जो कुछ तूं बने दा ऐ, सारा गंद इत्थूं पाए दा और इत्थै रेही जाना। और इंसान गै आया ते इंसान ने गै जाना। जिसलै बंदा दुनिया बिच्चों जंदा ऐ ते कोई आखदा ऐ कि एह् बंदा बड़ा चंगा हा, इंसान बड़ा चंगा हा। कुसै ने आखेआ भी एह् जाति बड़ी चंगी ही, एह् कौम बड़ी चंगी ही, उसलै केह् आखदे कि इंसान बड़ा चंगा हा। और फिर बी उत्थै इंसान दा नांऽ निं रौंह्दा, उत्थै सेही होंदा राम नाम सत्य है। मतलब राम दा गै नांऽ सत्य ऐ। कुसै ने आखेआ कि एह् बंदा सत्य ऐ जेह्ड़ा मरी गेआ, कि एह् बंदा सच्च ऐ, उसलै इ'यै आखदे कि राम गै सच्च ऐ। कि इसदा मतलब ऐ कि जन्म लैने कोलू बी पैह्ले राम हा और जाने दे बाद च बी राम गै ऐ, अज्ज बी राम गै ऐ, राम ने गै रौह्ना, बाकी सब मिथ्या ऐ, सब झूठ ऐ। तो मेरा आखने दा भाव एह् है कि जि'यां हून दस्सेआ कि "गुरु बिन भव निधि तरिहि न कोई", कि जिन्ने धड़ी जीव और परमात्मा दे विच सतगुरु नेईं आग, इन्ने धड़ी बंदा कदें बी इस भव गी, सागर गी पार निं करी सकदा। भव सागर ऐ कि खोटे विचारें कोलू उप्पर उठी जाना, अपने अभिमान गी खत्म करना। कि जि'यां हून दस्से दा कि तीसरी भक्ति च दस्से दा कि "गुरु पद पंकज सेवा, तीसरी भक्ति अमान", कि तू हर मान गी गुआ जे तू परमात्मा दी प्राप्ति करनी ऐ। सिर्फ केवल इक इंसान बनी जा, क्योंकि तुगी परमात्मा ने इंसान बनाए दा ऐ। और इंसान गै तू जिन्ना चिर रौह्गा, इन्ना चिर परमात्मा दी तेरे पर किरपा बनी रौह्ग। दिक्खो, जिस संत दा मन चंचल होंदा, ओह् संत दी तरक्की रुकी जंदी। जिस नेता दा मन चंचल होंदा, ओह् नेता दी तरक्की रुकी जंदी। जिस स्त्री दा मन चंचल होंदा, ओह् स्त्री जेह्ड़ी ऐ घर गी नरक बनाई ओड़दी। इस करियै मन गी कदें चंचल निं होन देना, मन गी गंभीर रक्खना और एह् सोचना कि जिस समें में दुनिया च आया हा ते परम पिता परमात्मा ने, मेरे मुंहा च दंद निं हे ते मेरे लेई उ'न्न दुद्ध पैदा करी ओड़ेआ। असें कोई उसी चिट्ठी थोड़ी लिखी ही भई तूं साढ़े लेई इंतजाम कर, जां असें मां गी चिट्ठी लिखी ही भई में आवा दा ते तूं दुद्ध, मतलब उ'न्न साढ़े लेई दुद्ध त्यार करी ओड़ेआ। जिसलै साढ़े मुंहा च दंद आए ते उ'न्न साढ़े लेई भोजन त्यार करी ओड़ेआ। फिर बंदा क्यों चिंता करा दा? क्यों? कि उ'न्न आखे दा कि ओह् मुर्दे दा बी इंतजाम करदा। आखदे ना, मुर्दे को भी देता है लकड़ी, कपड़ा, आग, जिंदा नर चिंता करे, फूटे इसके भाग। कि मुर्दा कोई आखी जंदा भई मेरे लेई लकड़ी त्यार करी ओड़ेओ, कफन त्यार करी ओड़ेओ, लेकिन ओह् करा दा ओह्। जदूं मुर्दे दा इंतजाम करा दा ते जींदे दा निं करग? पर बंदा चिंता करी करी इक कोयला बनी जंदा ऐ, चिंता करी करी अपने आप गी खत्म करी ओड़दा ऐ। इस करियै सोचना चाहिदा कि जेह्ड़ा मुर्दे दा इंतजाम करा दा ऐ, जिसलै अस पैदा होन्ने आं, जेह्ड़ा दुद्ध दा इंतजाम करा दा ऐ, ओह् साढ़े जीवन गी बी चलाग। अस ओह्दे उप्पर निर्भर रौह्चै ते अस सदा सुखी रौह्गे। तो मेरा कहने दा भाव एह् ऐ कि विष्णु जग जेह्ड़ा ऐ, एह्दे बिच परम पिता परमात्मा दी पूजा कीती जंदी ऐ और परम पिता परमात्मा दे बिच सारे देवी देवता आई जंदे न, सारें दी पूजा होई जंदी ऐ। और एह्दे बिच लोक बी बनी जंदा ते परलोक बी बनी जंदा। मेरी इ'यै सारी संगत अग्गें नवेदन ऐ, प्रार्थना ऐ कि आओ, यज्ञ भगवान दे दर्शन करो और यज्ञ भगवान दियां परिक्रमा करो और यज्ञ बिच बेहियै देवी देवतें दी पूजा करो, देव ऋण कोलू मुक्त होवो। जि'यां यज्ञ बिच दिक्खो, पाप घट दान कीता जंदा ऐ। पाप घट दान के जेह्ड़ा बी जीवन बिच असें पाप कीते दा ऐ, ओह्दा प्राश्चित कीता जंदा ऐ, प्राश्चित होम कीता जंदा ऐ और ओह्दे च 10 महादान कीते जंदे न। दिक्खो किन्ना फायदा, अगर एह्दे च बरीकी दिक्खो, यज्ञ भगवान दी पत्नी ऐ दक्षिणा। और आखदे कि जिस यज्ञ विच साधु ब्राह्मण गी दक्षिणा नेईं दित्ती जाए, ओह् जग जेह्ड़ा ऐ, जजमान दा भट्ठा बाली ओड़दा। और जिस यज्ञ विच ब्राह्मण लोक मंत्र अशुद्ध बोलन, उस ब्राह्मण दा मतलब नुकसान होई जंदा। और जिस यज्ञ विच अन्न दान नेईं कीता जाए, उस मतलब इलाके दी लाई लैओ जां उस एरिये दी नुकसान होंदा। इस करियै यज्ञ विच मतलब दक्षिणा भगवान दी पत्नी ऐ, दक्षिणा कन्नै यज्ञ संपूर्ण होंदा ऐ। और उसदे विच यज्ञ जेह्ड़े न, यज्ञ भगवान जेह्ड़े न, साक्षात नारायण दा रूप न। और यज्ञ विच जेह्ड़ी अस आहुति दिन्ने आं, ओह् साक्षात भगवान दे मुख विच जंदी ऐ। और अग्नि गै जेह्ड़ा ओह् देवी देवते दा रूप ऐ। अग्नि दे विच जिसलै आहुति जंदी ऐ ते जिस देवी देवता दे नां दी अस आहुति दिन्ने आं, अग्नि दे मुख विच जंदी ते उस देवता गी जाइयै प्राप्त होंदी। तो इस करियै में आखा दा कि विष्णु यज्ञ महायज्ञ ऐ। विष्णु यज्ञ करने कन्नै शांति मिलदी, हर इक मनोकामना पूरी होंदी और बंदे दा परलोक बनदा। तो बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। जय। हून एह्दे बिच